स्वागत बा रउआ लोगन के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कइल जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। पहिलका खबर निकल के आ रहल बा समर सिंह व कविता जादव के ओर से, जिनकर गाना देवरा करे बलजोरी फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना चुनरिया ले ले अइहा फुल वीडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 100 मिलियन यानी 10 करोड़ से ज्यादा बार देखल जा चुकल बा और ई अब तक के भोजपुरी के सबसे बड़का भक्ति गाना बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहल बा युवा स्टार अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर फिल्म पत्थर के सनम फुल मूवी वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 15 मिलियन यानी 1 करोड़ 50 लाख बार से ज्यादा बार देखल जा चुकल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर गाना मीठा मीठा बथे कमरिया फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 5 मिलियन यानी 50 लाख बार से ज्यादा बार देखल जा चुकल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी जादव के ओर से, जिनकर गाना जान तू हमरे रहबू फुल ऑडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके सुन सकीले। छठा खबर निकल के आ रहल बा सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका की ओर से, जिनकर गाना कोरोना से कैंसिल बिया हो गया फुल वीडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाहें तो जाके देख सकीले। सातवां खबर आ रहल बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से, जिनकर गाना लच के कमरिया फुल वीडियो सॉन्ग यासी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 1 मिलियन यानी 10 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। आठवां और आखिरी खबर निकल के आ रहल बा दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव की ओर से, जिनकर गाना ललकी टिकिया फुल ऑडियो सॉन्ग आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 2 मिलियन यानी 20 लाख से ज्यादा बार देखल जा चुकल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही, मिलल जाए अगला वीडियो में, तब तक खातिर प्रणाम।